ये भाई पप्पू कुरैशी ने 5 लाख रुपए की भैंस ली है। आज हमने सरियानी टाउन सेक्टर 9 के अंदर इनका बाड़ा है। कहाँ पे? हैदराबाद, कराची नहीं, में? कराची, कराची में। कराची में। कराची में, हाँ। ठीक है। माशाल्लाह, इनकी वाइफ छोड़ो जरा ये। माशाल्लाह। बहुत खुश हो रहे हैं, भैंस लेके अपने बीवी बच्चों के लिए दूध पीने के। इनका बाड़ा ये खास करके भैंस ली है, ये तलार से भैंस ली है इन्होंने। ठीक है। मैं तो इतना घर वालों को टाइम नहीं देता, तुम तो छड़ा आदमी है। मैं तो बाल बच्चों वाला हूँ, घर वालों को इतना टाइम नहीं देता ना जितना अपने व्यूअर्स को टाइम देता हूँ। यूट्यूब पर करते तो हो। भाई कम शादी इसमें की जल्दी थी ना? मुझे शादी हाँ? जल्दी थी, छड़े माशाल्लाह। होते तो मेरी तरह घूमते फिरते हैं वो भी। नहीं। वो पहले भाई बहुत सारे मलाकड़े ये देखता था, अब वो उसकी हालत देखो। आज की वीडियो आप दोस्तों को अच्छी लगी होगी। अगर ये वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर देना और कमेंट्स में अपनी राय का इजहार ज़रूर देना। जी दोस्तों, माशाल्लाह से ये भी बहुत प्यारी चीज़ देखने में आ रही है, तो इसका रेट भी मालूम करते हैं क्या है। तो चाचा जी से मिलते हैं और रेट का अंदाज़ा लग रहे हैं। क्या क्या मांग रहे हैं? उसका रेट क्या है? 80। 80। माशाल्लाह, माशाल्लाह। ए, हमसे लड़ना मत। 80 मांग रहा है भाई, माशाल्लाह, देख सकते हैं। तो आगे चलते हैं। ये देखें, माशाल्लाह, वाइट कलर में। वेको है या वेको है? रेट क्या है जानी? 1,20,000। 1,20,000 मांग रहा है भाई इसके। माशाल्लाह, चीज़ एक नंबर है और फुल वाइट में है माशाल्लाह। और यहाँ पे बहुत खतरा है, इस वजह से मुश्किल से वीडियो शूट कर रहे हैं। दोस्तों, ये देखें भेड़ें और ये दुम्बे माशाल्लाह। किधर गए भाई? आ गया? चलो भाई, आ जा माशाल्लाह। देखें, माशाल्लाह, बहुत खूबसूरत और ये छोटे बच्चे हैं माशाल्लाह पेड़ेंगे। तो अॼु असां मौजूदु आहियूं जेको सिंध जो मशहूरु ॻाइणो आहे, बहितरीनु ॻाइणो आहे मशूक शर, त उन जे शागिर्द माशाल्लाह असांखे मिली विया। माशूक शर जो मुंहिंजो उस्ताद आहे, मां हुन जो शागिर्द आहियां, ठीक आहे। असांजो मुंहिंजो उस्ताद जो गानो वायरल थियो, हुन जा कुझु लफ़्ज़ तव्हांखे ॿ टे ॿुधाईंदो चंद। हड़ बंदूक तुंहिंजा ठका, हड़ बंदूक तुंहिंजा ठका। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम साथियों, उम्मीद सभु दोस्त ठीक ठाक करके रसंदा। दोस्तों, असां अॼु मौजूदु आहियूं पुराणी जॻह तलारी, मशहूरु मालपड़ी आहे। हिते जा ख़ूबसूरत मंज़र ऐं हिते जेका रश तव्हां पाण ॾिसी सघो था। कुझु महीना जेको सो हिकिड़ी ख़तमु थी वई, ख़तमु ईअं थी जो वॾो माल जेको सो कोन ईंदो हो, पर अॼु माशाल्लाह तमामु वॾी रश आहे। तव्हां पाण अंदाज़ो लॻाए सघो था त वॾी तादाद में रश लॻी पई आहे। गेंडा, बकरियूं, सभु माल हिते अची वियो। त अॼु जो वीडियो तमामु बहितरीनु थियण वारो आहे, त नंढड़ी रिक्वेस्ट आहे, पेज खे फॉलो कंदा ऐं यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा। तव्हां दोस्तनि लाइ महिनत कंदा आहियूं, इहा असांजी नंढड़ी रिक्वेस्ट आहे दोस्तों। अगर आप दोस्त मुकम्मल वीडियो देखना चाहते हैं तो मेरा यूट्यूब पर देख सकते हैं। बाकी इसके अलावा अगर कोई ईद के लिए फ़ोटो, वीडियो एडिटिंग करवाना चाहता है घर बैठे मुनासिब कीमत में, तो मेरे व्हाट्सएप नंबर पर राब्ता कर सकता है।